जन गोप बसती नियम साधा यारे राजनीति दोषी पाउछि दोषी साधु शांति एही परिदिन जाउछि बीती रीति नीति प्रीति शांति मोर तो भूमे जीते लेखई सुधांशु शेखर से सुंदर एही मोर बंसी नगर केड़े सुंदर एही मोर बंसी नगर महारानी सतरी स्वामी आज ये बंती नगर केते सुंदर देखाउछि महारानी देखछ ना सतरी स्वामी ये बंती राज्य आज केते सुंदर जुई जाई हेनानिया डेर बासना मधुर माळा पवन सिंहारण पखिंकर माधुरी सतरी स्वामी महारानी मनक बरना कुरुली उठुछि सतरी हाँ महारानी स्वामी मनक बरना कुरुली उठुछि आ जानछ ना महारानी ये अवंती राज्य आज मो कोଳରେ नवजात शिशुटे जन्म दे निजକୁ ନିଜେ धन्य मन करुछि महारानी आ जानछ ना से शिशु जन्म देला दिन ठारू ना सब दुख को छड़ेई नेइछि से आ आपनक भली भला परट पाई भला खरट पाई निजକୁ निज आज धन्य मन करुछि स्वामी सतरी महारानी हाँ स्वामी ये जीवन हेइछि धन्य हो आजी तुमको पाखरे पाइण महारानी ए जीवन हेइछि धन्य हो आजी तुमको पाखरे पाइण सब दुख भूली जाइछि मु आजी सब दुख भूली जाइछि मु आजी तुमर हाथ धरिण जीवन हेइछि धन्य हो आजी जीवन हेइछि धन्य मुंडा वृक्ष पूर्वा परी फूलकी उठिछि फूला फल पर वृक्ष सुंदर लागुछि मुंडा वृक्ष पूर्वा परी फूलकी उठिछि फूला फल भरा वृक्ष सुंदर लागुछि मोला जाए तुम धरती बिरात मोला जाए तुम धरती बिरात सुधांशुले कइली खन ये जीवन हेइछि धन्य हो
ସତରେ ସ୍ୱାମୀ ମହାରାଣୀ ତୁମକୁ ପାଖରେ ପାଇନା ହଁ ଆଜି ମହାରାଣୀ ମୋ ଜୀବନଟା ଧନ୍ୟ ହେଇଯାଇଛି। ସତରେ ମହାରାଣୀ ହଁ ସ୍ୱାମୀ ହେଲେ ମହାରାଣୀ ସ୍ୱାମୀ ତାହେଲେ ବିଳମ୍ବ ନ କରି ଯିବା ଆମେ ସେପଟେ ରାଜ୍ୟବାସୀଙ୍କୁ ବି ଦେଖିବାର ଅଛି। ନିଶ୍ଚୟ ସ୍ୱାମୀ ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ଏ ଅବନ୍ତୀ ନଗରର ପ୍ରଜାମାନଙ୍କର ସୁଖ ଦୁଃଖର ସାଥୀ। ହଁ ମହାରାଣୀ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଜା ବସଳ ଆପଣଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରି ଅନାଇ ବସିଛନ୍ତି ମହାରାଜ। ହଁ ଆଉ ମହାରାଣୀ ମୁଁ ବି ଚାଲିଯିବି କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରିବା ପାଇଁ ସେ ବିଶ୍ରାମ କକ୍ଷକୁ। ତାହେଲେ ଯିବା ମହାରାଣୀ। ଯିବା ମହାପ୍ରଭୁ ଯିବା ତାହେଲେ।